जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। तो अभी सुबह के टाइम में मैं बनात हूँ रोटी, जीतू ल जाना है अपन ड्यूटी में। अउ आटा साने हँव, मोर हाथ अभी भी सफेद सफेद दिखत हे, अउ मुँह नहीं धोए हवं। अउ कल मेला ले आए के बाद भी रात में मैं मुँह नहीं धोए रहेंव, ठंडा बहुत बढ़ गे, बहुत ज़्यादा। त अम्मा दिखत हे कि नहीं? ओ दे, अम्मा पानी टेड़त हे। अभी कोई नहीं उठे हे, मैं उठे हँव, अम्मा उठे, बाबू उठे, चिंटू उठे, अउ जीतू हा उठे रिहिस तेन हा, फेर जाके अभी ठंडा मा ओढ़ के अभी अइसने लेटे। रियाओ ह सो हे अभी, ओहू ल नहीं उठात हन अभी ठंडा म, कोई ल नहीं उठात हन, नाश्ता पानी बन जाही ओखर बाद उठाबो। अउ अम्मा के बर्तन मंजा गे, पानी भरत हे, अउ एदे बर्तन, एदे पानी भरत हे। अम्मा बनाहूँ रोटी, सब्जी बन गे हे, सब्जी बाबू बना दिए हे हमर उठत ले आलू के भुंजिया। एदे अंधियार में पता नहीं ठीक से दिखत हे कि नहीं, त चलो मैं जल्दी से बना लेथंव रोटी, फेर सब झन ला उठाहूँ। अउ नानुओ अभी नहीं उठे हे ठंडा में, आजकल देरी में उठथे वो ह। त चलो चाय नाश्ता के तैयारी कर लेथन, उठही तहाँ ले ओ ह खाना बनाही नानू ह। आखिरी रोटी बचे हे, एला बना लँव, ओकर बाद फेर हाथ मुँह धोए जाहूँ। नानू उठ गे हे, चाय बनात हे, अउ ए दे खवैया मन उठ गे हे, ए दे। आ जा ना। दुर्गा आ गे हे, ओ दे। बन गे रोटी। तब चाय पानी पिए के बाद मिलबो सीधा। हो गए हमर चाय पानी। अउ अभी धूप में थोड़ा से खड़े हन, ठंड बहुत ज्यादा बढ़ गे हे एती बर, अउ मोर ख्याल से सबे डहर बढ़ गे होही। नहीं बेटा, त कच्चा कच्चा मत रेंग ना रे। दिसंबर में ज्यादा ठंड बढ़ जथे, त अब ज्यादा धूप में नहीं। ठंडा बढ़ गे हे ना, तो हमन ठंडा पानी में भी नहाए नहीं सकत हन। 2-3 दिन हो गए, अम्मा गरम पानी चढ़ा देबे, अउ चढ़ाथे घलक, मोला कहे नहीं लग, सब झन ला नहवाही, खोज खोज के नहवाही, अउ अपन ह त फेर आखिरी में नहाथे। ए कहिथे तभे हमन जल्दी नहा सकथन, नहीं तो फेर पता नहीं, नहीं नहा सकथन ठंडा में। 12-1 बजे तो खुद नहाए के मन नहीं करे, त नहाए ल कहिथे त जल्दी नहा डरथन। अउ अब हम जात हन बारी डहर, चली। जात हन बारी डहर ले घूम के आबो। अउ मैं टोरहूँ कोहड़ा भाजी। आगे हमन घूमे बारी। कोहड़ा भाजी। त एके ठो हे कोहड़ा भाजी के नार ह, अउ इतना सारा फूल लगे ना, देख के तो बहुत सुंदर लगत हे। अउ ये देखो, फर लग गे हे कोहड़ा के, अउ ये बिना फर वाला फूल। त दू किसम के फूल होथे एकर। ये देखो, अउ फरे हे। त जेन म फर लगना रहिथे ना, ओ वाला फूल ह फर सहित निकलथे, लोआ सहित, लोआ बोलथे छोटे-छोटे जेन कोहड़ा रहिथे तेला। अउ मोला टोरना हे भाजी, त मैं कुंवर कुंवर भाजी ल टोरहूँ। अउ कुंवर कुंवर भाजी हे ना, फोंक डहर रहिथे, शुरू डहर, त थोड़ा से बड़े बड़े भी पत्ता रहिथे, ओहू ह कुंवर रही, जेन हरा एकदम मस्त ताजा टाइप के दिखही, ओही ला मैं टोरहूँ। त ए भाजी ह, मतलब ए भाजी के नार ह लमेरा जैसे जामे हे, या फिर अम्मा ह हो सकथे एको ठी बीजा ल फेंक दे रहिस होही, त अइसने लमेरा टाइप के जामे हे, एला कोई लगाए नइ हन। त अब मैं टोर लिएंव भाजी ला, अउ अब एला हंसिया म मैं नइ काटत हंव, काबर के मैं शुरू से ही अपन घर म अइसने देखत हंव के एला अइसने निमेरे जाथे। त जैसे हाथ म, हाथ के लकीर होथे ना, वइसने एहू म लकीर रहिथे भाजी म। त बस लकीर ला छोड़त जाहूँ अउ बाकी भाजी ला निकालत जाहूँ। ये देखा, त ए चुरे बर तो चुर जही, लेकिन निकाल देथे अइसने, त महूँ निकाल देथंव। अउ अइसने सब भाजी ल निमेर के रखहूँ। अउ कोहड़ा के तो कई ठा नाम हे, अलग-अलग जगह म अलग-अलग नाम से जाने जाथे। त ए देखो, ए भाजी बहुत ज्यादा सुंदर, एकदम ताजा हरा दिखत हे। त बस एहू ला अइसने टोर के रख लूहूँ। अउ शायद एखर कोहड़ा के फूल के भी बहुत सारा रेसिपी बनथे। त मैं ह नइ खाए हंव भाई, मैं सही बतात हंव, त मैं नइ बनाए हंव अभी तक एक भी बार। त अब मैं सब भाजी ला निमेर के रख लिए हंव, अउ अब काट दूहूँ सब भाजी ला। त सब भाजी ला थोड़ा थोड़ा करके मैं काट के रख लूहूँ। त ए भाजी म ना छोटे से लोआ भुरवा ला कोहड़ा के डाल देबे ना, त बहुत अच्छा लगथे। अउ त हमर इहाँ तो बस वो फूल अउ फर दिखत भर के, बाकी फरत वरत नइ हे, बस छोटे से लोवा रहिथे, तेन ह पता नहीं अपन मन से खराब हो जाथे अउ फरय नहीं। त भाजी ल काट लिया, ये देखो। त अब आगी ल बार के करहइया चढ़ा दिए हन। एमा हमन करे हन दार अउ टमाटर, मिर्चा, अउ ओही म डाल दिए हन अब कोहड़ा भाजी। अउ जादा कन पानी नइ रखना हे, ए ह जल्दी चूर लिही ये भाजी ह। त चरोहन पानी में बनात हन हमन चावल वाले। अउ अब एमा थोड़ा सा डाल देना हे नमक, ओकर बाद फिर एहा थोड़ा देर लगही चूरे म, बस ज़्यादा टाइम नइ लगय भाजी ल चूरे म। अउ अब भाजी ल निकाल लिए हन हमन, बघारे के लायक होगे, त ज़्यादा कुछ डाले नइ पड़य एमा, बस नमक बस डालथे, ओकर बाद लहसुन म बघार देथन। त हमन यही जेन म भाजी बना रहिथन, उही करहइया म हमन बघार देथन, अउ उही करहइया म बघारबे त थोड़ा से जर जथे, लेकिन जरे वाला स्वाद नइ आय, तब हमन बघार दिए हन। अउ ये देखो, इतना सुंदर दिखत भाजी हे। मुर्रा खाहूँ मैं ह, मुर्रा खात हूँ। मोला मुर्रा बहुत पसंद हे। अउ बेल से भी अच्छा तरीका बताऊँ मुर्रा खाए के। बहुत झन खा रहे होहा, अउ बहुत झन नइ खाए होहा, त जेन मन नइ खाए होहा, तेन मन खा के देखा। टमाटर के चटनी पीसहा, मुर्रा ला ओही म मिला लेहा, अउ चिपुर ज़्यादा झन करहा ना, नइ चिरपुरा जाहा, खाए नइ सका। अउ मुर्रा ला ओही म मिला के खा के देखा, एक नंबर लगथे। त ये मोर पर्सनल एक्सपीरियंस हे, मतलब खुद के अनुभव। त चला, चिंटू ल मैं ले आत हूँ, 10 बजत हे, ओला नहवाना हे। चप्पल पहनना। चप्पल काखर में टूटे हे अम्मा? चप्पल टूट गे हे। ये वाली चप्पल हे, मैं पेट में रहे हूँ तब के चप्पल हे। अम्मा के पहिर लेथों। अम्मा वाले चप्पल पहले मैं थोड़ा से आऊ मुर्रा रख लेथों, खात खात जाहूँ। त ओ वाले चप्पल ह टूट गे हे, मोर वाले ह। अउ वो वाले चप्पल ह चिंटू ल पेट म रहे ना, तब के ओला बाबू मेर मंगाए रहे हूँ, दाना वाला चप्पल हे। अउ पैर ह कैसे लगे ना, त ओही दाना वाले चप्पल ला रहिसे, त ओला पहिने हो ना, त बहुत अच्छा लगे। त अब टूट गे हे, बाने मंगाहूँ। चला चिंटू ल ले आथों, फिर नहवाहूँ। अउ अब मोला दे देवा विदा, है ना, वीडियो बहुत लंबा हो जाही। त फिर मुलाकात होही आप मन से दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।